वा, वा। ओरे माई हमनेन कोई 10 मिनिटेरो चान्स मळगो। हा। करताणी झटकेम सुरुवात करिया। गोपाल कृष्ण भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। जगदंबा मातोश्री की जय। गुरुदेव राजेश्वर महाराज की जय। सेरे अंग तोन बलाऊं ए मर्यामा, घड़ी घड़ी ध्यान लगाऊं। बोल भाई बोल। सेरे अंग तोन बलाऊं ए मर्यामा। ए घड़ी घड़ी ध्यान लगाऊं। सेरे अंग ध्यान लगाऊं ए मर्यामा, घड़ी घड़ी ध्यान लगाऊं। सेरे अंग तोन बलाऊं ए मर्यामा। घड़ी घड़ी ध्यान लगाऊं। सेवालालेन याडी भक्ती तू दिनी, याडी भक्ती तू दिनी। बोल भाई बोल। मोठे मोठे वेराजी का दिनी, वेराजी का दिनी। हा। सुरखंडे माई चाली तलवार ए मर्यामा। घड़ी घड़ी ध्यान लगाऊं। सेलो तोन बलाऊं ए मर्यामा। हर घड़ी ध्यान लगाऊं। सुरखंडे मा तलवार चाल, तलवार चाल। बोल, बोल। लोई रो याडी पूरा चलाव, पूरा चलाव। हा। मोठे मोठे दैत्यान मारी ए मर्यामा। घड़ी घड़ी ध्यान लगाऊं। ए सेलो तोन बलाऊं ए मर्यामा। घड़ी घड़ी ध्यान लगाऊं। देखो, हाई भजन सांभळताणी विठ्ठल रामा राठोड, ओ मुकादमे सामुती 51 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यान सुरुवात। हा। टेम थोडी छ। हा, अच्छा, अच्छा। याडी पार्वतीन बाप भोलेनाथ रे, सेवा कर दन न रात रे। ए बोल भाई बोल। ए याडी पार्वती तारो बाप भोलेनाथ रे, सेवा करो रात दन। ए याडी लक्ष्मीन बाप नारायण रे, सेवा करो रात दन। ए याडी लक्ष्मीन बाप नारायण रे, सेवा करो रात दन। ए नवमीना याडी पेटे मा वगाई। हा, हा। ए नवा नाडी रो तोन दूधा पराई। हा। अरे सारू फरी याडी उई उरात रे। सेवा करो रात दन रे। ए याडी लक्ष्मीन बाप नारायण रे, सेवा करो रात दन रे। याडी लक्ष्मी बाप नारायण। हा, सेवा करो रात दन। सेवा कर रे रात दन। वा, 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 वा। पुन्हा मळच काई? हा, हा। पुन्हा मळेनी याडी बाप। वा। ढगाआड गेलेला सूर्य दिसेल। दिसेल, पण मातीआड गेलेली माय दिसणार नाही, दिसणार नाही। ए सारू सेवार गरज छ, गरज। छ। दाने केणो हो तो सरावणे नाम। भीमसनळे रो तो लकडारे लाना। बोली बळायो रे रे कारण रे। सेवा करो रात दन रे। ए याडी लक्ष्मी तारो बाप नारायण रे, सेवा करो रात दन रे। ए धन केणो बापू सरावणे नाम। भीमसनळे रो तो लकडारे लाना। बोल भैया बोल। याडी बापे सारू कावड बणाना रे। सेवा करो रात दन रे। ए याडी लक्ष्मीन बाप नारायण रे, सेवा करो रात दन। देखो प्यारे भाइयो, दिगंबर रामा राठोड, ओ मुकादमे सामुती 51 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। मुकादमे देख लीने महाराज तो ना। देखो रे। हाव। श्रावण बाळ, हा। याडी बापेर सारू। वा। कावड बणायो। हावे। लिंब चंदाळेर लकडा लान। देख। और सेवा कीदो, कावडे में सेवा कीदो। याडी बापे साई मान सन्मान मळेनी, मान सन्मान मळेनी। अरे केणो हो तो रोहिदास ना। दोई हातेती वो तो काम र करना। चोटीती झोका बांधो याडी बापेन रे। सेवा करो राधा तुम्हारा। ए याडी लक्ष्मी तारो बाप नारायण रे। सेवा करो राधा तुम्हारा। केणो वो तो रोहिदास ना। चोटीती झोका र ऊतो बांधना। वा, वा, वा। चोटीती झोका ऊतो बांधना रे। सेवा करो राधा तुम्हारा। ए याडी लक्ष्मी तारो बाप नारायण रे। सेवा करो राधा तुम्हारा। देखो, रोहिदास चमार। वा। जातेरो चमार। हावे। हातेती कोई, हा, चेपल जोड़ा सिड़। सिड़। आन चोटीती याडी बापेरो, हा, झोका हलाव, झोका हलाव। ओर सिवाय मान मळेनी, मानज मळेनी। याडी बापे बिना तोन मान हमेन मळेनी, मळेनी रे। वा, वा। याडी बापे बिना हमेन मान मळेनी, मळेनी रे। बिना तोन रे मान तोन मळेनी, मळेनी रे। याडी बापे बिना तोन मान तोन मळेनी, मळेनी रे। तारे सारू झाडो झाड झोळी ऊतो घाल। वा, वा। जावानी लालेन पात सर सर चाल। आहा। ओ पोसेवाळी बिना ज्ञान हमेन मळेनी, मळेनी रे। माता पिता हमेन ज्ञान तोन मळेनी, मळेनी रे। ओ, याडी बापे बिना मान मळेनी। मान मळेनी। हा, ज्ञान मळेनी, ज्ञानज मळेनी। दनेरी तारी जिंदगानी रे, जरा सुदो चावो वागताणी। वा, वा। दनेरी तारी जिंदगानी रे, जरा सुदो चावो चालताणी। दनेरी तारी जिंदगानी रे, जरा सुदो वागो चालताणी। जरा सुदो वागो चालताणी। 84 लक्ष रे येंडो कोटी कोटी फेरो। वा, वा, वा। नटकर मळो बडा मनक्यारो वारो। बोल, बोल। प्रेमा दे देणु, प्रेमा ले लेणु नी रे। जरा सुदो वागो चालताणी। मेरी तारी जिंदगानी रे, जरा सुदो वागो चालताणी। जरा सुदो वागो चालताणी। प्रेमा दे देणु रे, प्रेमा ले लेणु। वा, वा। प्रेमेरे माई रे जीवन बिताणु। बोल, बोल। अलार कीर्ति रूपेन उरणु रे। सुदो वागो चालताणी। दनेरी तारी जिंदगानी रे, जरा सुदो वागो चालताणी। जरा सुदो वागो चालताणी। ओ हो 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 हो, देखो, म्हणजे काय पामरासी काय थोरपण, पायीची वान पायी बरी। मोठे मोठे संत छ, हाव। भाविक छ, भाविक छ। आजो, आजो भाया पोराती, आजो रे भायो। ओ भाया, भाया, ओ परमेश्वरी, वाजायो एक तारी। सेवालाल महाराज की। ज्ञानेश्वर महाराज की। देखो प्यारे भाइयों, हमने तो घणा वेळा छेई बोलेन। हा, 10च मिनिट। छे गुरुजन वर्ग बेठे छे, गुरुजन वर्ग हमने नाबेताणी संभळाय। वाह। वोनू मुंडांग आपण शिष्य मंडळ काई बोलेवाळा छा। हावे। आपणो गोदावरीकर गुरु माऊली, गुलाब महाराज, हा। बाबाराव महाराज, आपणो हळदेकर महाराज, वाह। ये गुरु महाराज आपणेन खूब काई संभळाय छे। हावे। वो गुरुनू मुंडांग आपण शिष्य काईच बोलेवाळा छे। देख। करताणी म केरो छू। हा। गुरुदेव मारो हात झालन, मन लेजो काशी तीरथेन। गुरुदेव मारो हात झालन, मन लेजो काशी तीरथेन। जाऊ केरो तीरथ करेन। बोल भाई बोल। जाऊ कतो वात करी मन। पण तारे कने रोज ज्ञान। मन लेजो काशी तीरथेन। गुरुदेव मारो हात झालन। मन लेजो काशी तीरथेन। जाऊ कतो रे वाट करेनी। अरे बिना रे मेळ लागेनी। मारे माते मा बुद्धि फेलावे। मन लेजो काशी तीरथेन। गुरुदेव मारो हात झालन। मन लेजो काशी तीरथेन। देखो, हर एक क्षेत्रेम गुरु जर रो, हा। तो आंग काई तो एक गत्यंतर होचे। हा, लागच। अब भी देखो नी, चार शाळाम जाव रे छे। हा। जे मास्तरेती लढाई मार रे छे, वाह। वो अब भी रस्ता भाटा मारते फर रे छे बेन। फर रे छे, फर रे छे। अन जे गुरुर मार खाताणी शिके छे, हा। वो झेंडा लगाड नाके भेन। लगाय। करन केरो छू म। हा। गुरुदेव मारो हात झालन। मन लेजो काशी तीरथेन। गुरुदेव मारो हात झालन। मन लेजो काशी तीरथेन। जाऊ कतो रे बुद्धि चालेनी। हा। बोलू कतो रे काई सुचेनी। हा। बालकेन दे दे साधु ज्ञान। मन लेजो काशी तीरथेन। गुरुदेव मारो हात झालन। मन लेजो काशी तीरथेन। देखो, ये भी मार गुरु छे बेन, पिसा दे रे जको। हा। मन साटारो काम शिकावाळा येज मनक्या छे। हा, वोई गुरु छे। हा, जे कामेम आपण करतो आहे नी, वाह। जको शिका मेले छे, वन वो क्षेत्रे मारो गुरु समजणो लागे छे। हा, वा। करताणीन, हा। दिगंबर रामा राठोड मुकादम वर्षामुती आपणे भजनी मंडळ 51 रुपया पारितोषिक आये छे। वाह। तो मान मार भजनी मंडळ अत्यंत ऋणी। बोल पंढरीनाथ महाराज की जय। बेटी बेटा घरे रो रे काई करू। ये पुन्हा मळेनी मुंडो देखे सारू। ये पोती पोतरो रे आबा काई करू, पुन्हा मळेनी मुंडो देखे सारू। ये पोती पोत घरे रो रे काई करू, पुन्हा मळेनी मुंडो देखे सारू। ए पोती पोत घरे रो रे काई करू, पुन्हा मळेनी मुंडो देखे सारू। ए दाड़ो सोमवार 11। गण सोमवार रातेर 10 वाजेन। हा। हमें गण शुक्रवार। परशुराम महाराजेर भजनेर कार्यक्रमेन जामेले इठल मुकादमेरो फोन आवगो। हा, हा। भा हनु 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 हेगो केलागो। हा। वो टेमेन हम आताणी घर सामू चक्कर मारन दिटे। ए छोरी, ए पोती बाराखी रोवारी ती भेना। ए याडी मानारी ओन काई करना। ए भाई केरो आबा वाट सारू। ए नाती पोतरो रे आबा काई करो। देखो, हात जोडी रे, हात जोडी रे भाई भाई। हा। तो वो भाई भाई भी पण एकेक दोस्ते समान, एकेक भांडू करे, एकेक गल्ले गप्पा करते, मस्करी करते जाव। हा। तो वाटेन जावाळे आंगेती आवाळे मनक्यान दोई भाईन हसाड नाकन परत कर जाव। हाव। अब एकलो रेगो, हा। म काई करू करतानी उजको। वा। नाराज। भजनी मंडळेन भगवान वशराम राठोड, वोरो मोटो भाई। वा। आपणी भजनी मंडळेन 51 रुपया पारितोषिक दिनो छे। मा आणि मार भजनी मंडळ अत्यंत ऋणी। बोल पंढरीनाथ महाराज की जय। तो वोर पाठोपाठ विठ्ठल मुकादम, ई बी केलागो भा खास जोडी हेती ओनुरी। हा। जोडी तुटगी, वा। वोर हिम्मत खचगी। हाव। करताणीन, हा। आपणी भजनी मंडळेन 51 रुपया पारितोषिक दिनो छे, मा आणि मार भजनी मंडळ अत्यंत ऋणी। बोल पंढरीनाथ महाराज की जय। तो वोर बादेम वोरो जमाई संजय गोविंद चव्हाण, वोर सामुती बी आपणी भजनी मंडळेन 21 रुपया पारितोषिक आये छे। अन गजानन अंकुश चव्हाण, वोर सामुती बी 21 रुपया आपणे भजनी मंडळेन 21 रुपया पारितोषिक आये छे। वा। मा आणि मार भजनी मंडळ अत्यंत ऋणी। बोल पंढरीनाथ महाराज की जय। ए भाई, ए पोती पोत केरे आबा काई करू। ए पुन्हा माळेनी मुंडो देखे सारू। ए पोती पोतरो रे आबा काई करू। पुन्हा माळेनी मुंडो देखे सारू। ए दोई भाई री जोडी भळना। भाई बोल। ए चले जाव गामेरी वाटेना। एकेमेकेना गला गपे करू। ए पुन्हा माळेनी मुंडो देखे सारू। ए पोती पोतरो रे आबा काई करू। पुन्हा माळेनी मुंडो देखे सारू। आओ। देखो। वा। भाई भाई, वो कनाई टळन न रे। हावे। भाई भाई वाटेन जरी निकळे। हा। तो एकेरे गल्ले गप्पा करते निकळे। टिंगल करते, एकेरे टिंगल करे भाई भाई। हा। अन हसते जाव। हा। अब एके भाईन वाटे लागो। वा। की मार जोडी तुटगी, मार हिम्मत खचगी। हा। तो एवढी ती आजी मोटो भाई रे हेटे शेजारेन खेतेर माई। हा। ए हाका मार भाई दोई भाईन। ए काई कर रे जो तमा खेते मा। ध्याने मारे दुपटा काई करू। पुन्हा माळेनी मुंडो देखे सारू। ए पोती पोतरो आबा काई करू। पुन्हा माळेनी मुंडो देखे सारू। तो दोई भाई जको वाटे पर रे, हा भाई। अन वाटेर हेटे ती जको मोटो भाई रे। हा। मोटो भाई जको एक कनाल लढाई मारलं, जको दोई भाई लढाई बी मारलं। हा। एक आधे घंटा मध्ये लढाई मारलं ना आजी एके जा। हा। पछ लढाई कना मारलं, जको कु, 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 काई करे जको करे हेटे ती मोटो भाई दलकारतोज रवनु, दलकारतोज। रे। पछ करन म केरो छु। वा। जेर ये धसी रते सुरू होत रो। ए ओसो पडे फरक। वा, वा। जेर ये धसी रते सुरू होत रो। ओसो पडे फरक। जेर ये धसी रते सुरू होत रो। ओसो पडे फरक। सुरू। ए याडी केरी रे धर्मराजेना। ए बेटा भाई करन रे हेतो तारो केना। बाबा। ऊ तो रणे मा चलेगो मारो नवरो। गिरी जाती राजे सुरू होता रो। आओ। देखो, युद्ध हेगो। हा। युद्ध हे जायेर बादेमा। वा। धृतराष्ट्र, हा, गांधारी, कुंती, ये असे मनक्या रेगे। रेगे। जना जको धर्मेन याडी केरीच कुंती। हा। बेटा। बेटा। कर्ण। हा। कर्ण जको तारो सगो भाई हेतो। हा। अन ऊ रणे मरगो। मरगो केते बराबर धर्मराजा। ए मालम कोनी रे ओ धर्मेना। ए रीसेमा आयो रे याडी बाबेना। हा। जना देना लागो उसारा ओ बारो। तेरी राती रात सुरू हो दारो। हनु कुंती जको धर्मराजेन केलाग बेटा, हा, कर्ण तारो सगोज भाई हेतो रे। हा। जना जको धर्मराज शराप देनाको केना। हा, कुंती। या केलागो। हा, आजेती। जे आजेती ये बाई बापड़ी छ, हा, ओर पेटेम अशी वाते कनाईच कोनी र केलागो। जनाती जको, हा, बाई बापड़ी पेटेम वाते रेनी बेना। हा। कनाती धर्मराज जको कुंती याडी शराप देनाको, शराप देनाको। तो मारो टाइम आता समाप्त हेगो। हा। खूप काही वेळा हेगी, आतेर, आपणच काही तो केऊ करिया, तो ये भारतीय आयु ये लोक गुरुजन वर्ग आपण के लग जाय काही भा करतानी। बोल पंढरीनाथ महाराज की जय।